ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन, नाप प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1146 दँ यंलागां पारु तिथि, 2078 साल असोज 5 गते मंगलबार थें 2021 साल सेप्टेम्बर 21 तारिखया दिं खः। लिपांगु निपेगु दुने म्हिगः आइतबाः देय् न्यंकं 195 म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं पीसीआर परीक्षण व एन्टिजेन यानाः 13,515 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 195 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु निपेगु दुने 297 म्ह कोरोना मुक्त जूगु दुसा वंगु निपेगु दुने कोरोना संक्रमण च्याम्ह सीगु दु। सर्वोच्च अदालत बार एसोसिएसनं न्यायपालिकायात प्रभावित जुइगु कथं मानपरवीया सिफारिस व घोषणा मयायेत सरकार समक्ष आग्रह याःगु दु। म्हिगः सोमबार विज्ञप्ति जारी यासें एसोसिएसनं बहालवाला न्यायाधीशयात मानपरवी बीगु यानाः सिफारिस व घोषणा मयायेत सरकार समक्ष आग्रह यानादीगु दु। सर्वोच्च अदालतं विदेशी आयोजना व अन च्वनीपिं कर्मचारीया विषयलय् नकारात्मक टिप्पणी याःगु हे आधारय् सुयातं नं कारवाही मयायेत सरकारयात अन्तरिम आदेश ब्यूगु दु। न्यायाधीश मीरा खड्का व तेज बहादुर केसीया संयुक्त इजलासं वंगु भदौ 18 गते गृह मन्त्रालयया विज्ञप्ति नागरिक स्वतन्त्रताया अवज्ञा जुइगु ठहर यासें नकारात्मक टीका टिप्पणी याःगु हे आधारय् सुयातं नं धम्की ज्वनेगु व कारवाही मयायेत अन्तरिम आदेश ब्यूगु दु। सर्वोच्च अदालतं नेकपा एमाले कारवाहीया सिफारिस याःगु 14 म्ह सांसदया पद खारेज सम्बन्धी रिट निवेदनया सुनवाई जारी जुयाच्वंगु हुनिं हेरेदाहेरेलय् थौं मंगलबारया निंतिं पेशी तोके याःगु खः। न्यायाधीश दीपक कुमार कार्की व डाक्टर कुमार चुडालया संयुक्त इजलासय् म्हिगः सुनवाई जुयाः क्वमचायेवं थौंया निंतिं हेरेदाहेरेलय् तःगु दु। प्रमुख प्रतिपक्ष दल नेकपा एमालेया स्थायी कमिटी बैठकं विधान राष्ट्रिय महाधिवेशनय् प्रस्तुत याइगु स्वंगू प्रतिवेदनय् सहलह याःगु दु। म्हिगः सोमबार पार्टी कार्यालयलय् च्वंगु स्थायी कमिटी बैठकं पार्टीया नायः केपी शर्मा ओलीं प्रस्तुत यानादीगु स्वंगू प्रतिवेदनय् सहलह याःगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादीया नायः माधव कुमार नेपालं प्रदेश नम्बर 1 व बागमती प्रदेशय् याकनं थःगु पार्टीया नेतृत्वय् सरकार दय्केगु धयादीगु दु। म्हिगः सोमबार पेशागत महासंघ नेपालया राष्ट्रिय समितिया विस्तारित बैठकयात सम्बोधन यासें नायः नेपालं प्रदेश नम्बर 1 व बागमती प्रदेशय् याकनं समाजवादी पार्टीया नेतृत्वय् सरकार दय्के त्यनागु धयादीगु दु। जनता समाजवादी पार्टी जसपाया नायः डाक्टर बाबुराम भट्टराईं राष्ट्रिय गौरवया बुदी गण्डकी जलविद्युत आयोजनाया ज्याय् ढिला जूगु लज्जास्पद जूगु धयादीगु दु। बुदी गण्डकी जलविद्युत आयोजना राष्ट्रिय सरोकार समिति म्हिगः सोमबार येँया फिंबःख्यः माइतीघरय् दबावमूलक धर्ना ज्याझ्वलय् एकबद्धता जनय् यासें जसपाया नायः डाक्टर बाबुराम भट्टराईं 7 दँ दुने दय्के क्वचाय्के माःगु बुदी गण्डकी जलविद्युत आयोजनाया ज्या 8 दँ दये धुंकाः नं क्वचाय्के मफुगु लज्जास्पद जूगु धकाः धयादीगु दु। लिक्क वयाच्वंगु मोहनी, स्वन्ति व छठ लगायतया नखःयात लक्षित यानाः महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां ट्राफिक व्यवस्थापन विशेष सुरक्षा योजना म्हिगः सोमबार सार्वजनिक याःगु दु। ट्राफिक प्रहरीया अधिकतम परिचालन, प्रभावकारी व्यवस्थापन, शीघ्र व सहज सेवा पहुँचया व्यवस्था यानाः नखःचखःयात सुरक्षित, मर्यादित व व्यवस्थित दय्केगु उद्देश्य नाप महाशाखां नखःचखः विशेष सुरक्षा योजना म्हिगःनिसें लागू याःगु न्ह्यथंगु दु। नेवाः गुथि न्यूयोर्कया 89गु महाधिवेशनं विजयमान सिंहयात नायःलय् निर्वाचित याःगु दु। न्यूयोर्कया क्विन्स ज्याक्सन हाइटय् क्वचाःगु 89गु महाधिवेशनं सिंहया नेतृत्वय् 15 म्ह दुजःया न्हूगु ज्यासना पुचः दय्कूगु दु। गुथिया इतिहासय् न्हापांगु खुसि लोकतान्त्रिक पद्धतिपाखें नेतृत्व चयन याःगु खः। नेवाः गुथि न्यूयोर्क सन् 2007य् स्थापना जूगु सामाजिक संस्था खः। येँ जिल्लायात साक्षर जिल्ला घोषणा याःगु दु। म्हिगः सोमबार बागमती प्रदेशया सामाजिक विकास मन्त्री विजय सुवेदीं येँयात साक्षर जिल्ला घोषणा यानादीगु खः। येँय् जूगु ज्याझ्वलय् सामाजिक विकास मन्त्री सुवेदीं येँय् साक्षरता प्रतिशत 96.48 प्रतिशत दुगु धासें साक्षर जिल्ला घोषणा यानादीगु धयादिल। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छेगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।